ऐसे करके आराम से मैं आज के लास्ट चीला ये दे बनत हे, एक नंबर। सुबह ला चीला च बनात हो, ऐसे लगता है भात ले जाता तो देखो ना। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, जेन मन मोर कल के ब्लॉग ला देखे हो, तेन मन ला पता होही कि मैं हा कल फुल वाले एंजॉय करे हों। तो सबसे पहले जाके वाला ब्लॉग देखो, काबर कि बहुत एंजॉय करे हन, मजा आ गे सही में। अउ अभी संगवारी हो, मैं हा मस्त सुबह सुबह उठ गए, एक नंबर। कल रात को बहुत लेट से सुते हों। अउ एदे ती नाश्ता बनाए बर चालू कर रहे हों, चीला रोटी अउ मस्त चीला रोटी बनाहूँ, चाय बनाहूँ। तो चलो मस्त बना लेथन नाश्ता ला, काबर कि भूख तो बहुत जोर से लगत है, खतरनाक वाले। संगवारी हो, मोर मस्त चीला रोटी बन गे, एक नंबर वाले। ये देखो, चाय अउ चीला रोटी मस्त अलगे मजा रहिथे दोनों के, एक नंबर मस्त गोल बने बड़े जन। चलो करथन फटाफट से नाश्ता मस्त वाले। तो अभी संगवारी हो, मोर नाश्ता पानी मस्त एक नंबर हो गे अउ मजा आ गे नाश्ता करके। तो चीला रोटी मस्त। अब चलो मस्त करथन आराम, ओकर बाद बनाओ फिर से खाना, काबर कि आज के नाश्ता ला मैं 12 बजे कंप्लीट करे हों। कोई नहीं, होथे कभी कभी लेट। चलो अब मस्त बनाबो खाना, लेकिन अभी नहीं, थोड़ी देर बाद, थोड़ी देर आराम कर लेथों मस्त। संगवारी, मैं आराम करूँगी कि मस्त बिस्तर में लेटे रहे हों, सीधे सुत गे रहे हों। ओकर बाद ऐसे एक देखो, चंदन, गोविंद अउ शंकर, शंकर तो ऊपर में सुबह से, अउ एक नंबर सब झन जाबो मार्केट, इतवारी बाजार मस्त एक नंबर वाले। तो ए मन ह तभी मस्त सुते हे इही मेर, अउ एदे में चना तो पकड़ कल वाले बचे ना, तेन वाले एक नंबर फुल कॉमेडी करथे यार। ऐसे करथे तो इशारा करी, ठीक है, ऐसे कर चुप हो जाइए, देखो। तो चलो अब मस्त चलथन इतवारी बाजार तरफ। अउ आज दोपहर के खाना च नहीं बनाए संगवारी हो मैं, काबर कि एकदम उठे में तको लेट हो गे अउ मूड तको नहीं करे, ओकर बाद बनाए 5 बजे खुद उठे हों। अउ देखो शाम हो गे पूरा। चलो मस्त चलथन इतवारी बाजार तरफ, थोड़ा बहुत घूम के आबो इसने का मस्त। चलो ना ओए, जल्दी चलो ओए गोविंद, नहीं आस, चल चंदन, हम दोनों से जाबो। चल, चल। संगवारी हो, मस्त निकल गए मार्केट बर एक नंबर। एदे गोविंद अउ शंकर आगे में हे अउ मैं चंदन पीछू में, काबर कि ये रोड है सकरा, एकदम नानचुक है। चलो मस्त जाथन, एकदम रात हो गे, का मिलही का नहीं, सब्जी भाजी मिलही, ठीक नहीं मिलही तब ठीक भैया, काम मस्त वाले। संगवारी हो, मस्त इतवारी बाजार आ गए, सब्जी उब्जी तको ले रहे हैं। एदे शंकर पकड़े बैग में सब्जी, अउ एदे चंदन ह झोला में टांग के पकड़े हे। अउ अभी हमन जाथन फिर से वापस घर तरफ। कैसे जी गोविंद? हाय गोविंद, बने खाना पीना खा लेबे, हैं? चलो मस्त इसने कॉमेडी कर कर चलथन वापस रूम तरफ। मार्केट एकदम मस्त हो गे, मजा आ गे सही में, एक नंबर वाली। अरे हमन मस्त रूम में आ गए हैं, लेकिन रूम नहीं जाथन, रूम रोड में बैठ के दे मन देखो, इमर बैठे सब झन चौक में, अउ इमर समोसा खाबो। चल ना भाई, चल ना, निकाल ना अब तो समोसा। तो चार झन होते, अरविंद तो नहीं खाएगा, अरविंद वीडियो बना के मत खाबो जी। हाँ भाई, मोला मत दे यार, देख लूँ तुमन, निपटा दूँ मैं। एक मुरैया गिरत ना जी, पत्ता गोभी। नहीं गिरे नहीं यार, मैं तो भाई तो। अभी संगवारी हो गोविंद मन तो चले गे ओती रूम तरफ, अउ हमन जाथन शुभम के मार्ट, काबर कि सामान लेना है शुभम के मार्ट में। सुबह ले सुते रहे हों तो कुछ नहीं ले रहे हों, बेहोश हालत में रहे हों। चलो अभी मस्त जाथन शुभम के मार्ट, जे भी सामान है तेन ला लेके आथन फटाफट से, जल्दीबाजी वाले, एक नंबर मस्त। तो अभी संगवारी हो, हमन मस्त आ गए हैं चंदन गोलू के रूम में आ गए हों। एदे हाँ आशीष भाई तको मिलिस, कैसे आशीष भाई? राम राम भाई, राम राम। एक नंबर मस्त। तो अभी तो हम जाथन शुभम के मार्ट, चंदन में बस जाबो, आशीष तो नहीं आए, ओकर यहाँ काम है घर में। चलो मस्त चलथन फटाफट से, सामान लेना है, ज़्यादा कुछ नहीं, थोड़े बहुत बस लेना है। तो अभी संगवारी हो, हमन मस्त निकल गए हैं शुभम के मार्ट बर। एदे चंदन के डुगडुगी में मस्त, एदे छोटे वाले लाल कलर के डुगडुगी में। चलो चलथन मस्त मार्ट बर फटाफट से। ठीक है, हमन मस्त पहुंच गए मार्ट में, एक नंबर। एदे हाथी है बड़ी जन, चल यार, चल जल्दी चल। हाँ। एक नंबर सब्जी लेथन फटाफट से। सब्जी नहीं, मतलब तेल लेना है। तो कुछ लेना ज्यादा। नहीं, काटो नहीं, काबर काटूं भाई। संगवारी हो, बस मार्केट वार्केट निकल, मतलब शुभम के मार्ट दे सब खत्म। जेन भी लेना रहिस ले रहे। चल, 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 जल्दी चल, जल्दी चल। अब चलते हैं मस्त रूम फटाफट से। तो अभी संगवारी हो, मैं मस्त रूम में आ गया हूँ। और चंदन चल अपन रूम, थोड़ी देर में वो आही यहाँ खाना खाए बर। और ये तेल अउ ये बस लेके आहूँ हले। और मार्केट सब्जी मन लेके आहूँ। का का सब्जी? एक गोभी ला तो गोविंद दिसे, भाटा तो वो दिन के ले रहे हूँ, बस शिमला मिर्च लेके आहूँ, धनिया अउ मुनगा, बस, अउ ज्यादा कर नहीं ला। अभी संगवारी हो, मस्त खाना पीना बने के एक नंबर तैयार हो गे। एदे खाना बन गे, एती दू ठन गंजी में, अउ एती एदे अंडा सब्जी बनात हूँ आज एक नंबर वाले। तो बने थोड़े से बचे, अउ एती एदे आगे हे चंदन, गोविंद, शंकर, तरिहीन में रहिसे, गोविंद शंकर रहिसे, अउ आशीष भाई। कैसे भाई? एक नंबर, मजा मा? बस मजा मा भाई। तो चलो आज फिर से करबो मस्त वाले पार्टी एक नंबर। अउ आज अंडा पार्टी है, अउ एक सब्जी है, आशीष वाले चिकन सब्जी तो होत अपन रूम ले बना के लाए, काबर कि मोर रूम में चिकन नहीं चलता। तो चल। नहीं भाई, अंडा खाता भाई। चले, पुंगड़ी मुंगड़ी बड़ी वाले। चलो मस्त बना फटाफट साग ला, ओकर बाद मस्त खाबो खाना एक नंबर वाले। संगवारी हो, खाना पीना मस्त एक नंबर वाले बन गए। अउ सब झन खाए बर बैठ गए। खप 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 आवाज आत सब झन के। कैसे गोलू? मस्त एक नंबर टमाटर के चटनी बने हे इनकर मन बर। ये तो दबात हे मस्त। खाऊं कह रही तो नहीं खा जी। ले तो मत बने। चलो अब हम खाथन, महू खाना फटाफट से खा लेथन एक नंबर वाले। नहीं? तो अभी संगवारी हमर खाना पीना मस्त एक नंबर हो गए अउ सबो झन यहाँ बिस्तर में बोजा गए। एक ठन बिस्तर में पाँच झन को दिखात हूँ। ए देखो, आशीष, शंकर, चंदन, गोविंद, सबो झन एक नंबर। मजा आ गए, सबो झन मस्त सुते ही हैं। चलो मोर बर जगह खाली हो गई, महू भी मस्त सुतथों। मोला ये जगह भाई, ऐसे ये सुतू नहीं सबो झन। हाँ भाई। चलो भाई, एक नंबर है। तुमन सोगे का संगवारी हो? सुत गए का बता दो। जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। अउ का? तो अभी संगवारी हो फाइनल हो गई, चंदन में तेही सुतही रूम में एक नंबर। ये दे चंदन एकदम फुल मस्ती करथे, बोले सुतते नहीं, पता है 12 बज के काकरो नींद नहीं पड़े। वो देख अभी चीला बनाहूँ कहाथे। ते खाबे चीला? ते खाबे ना? देख अभी चीला के प्लान बन गया संगवारी, एक से एक प्लान बनथे। चलो मस्त बनाते चीला एक नंबर। अभी संगवारी हो मैं मस्त चीला रोटी बनाए बर तैयार हो गया। चंदन है मस्त आटा ल घोर रहे अउ दे तावा तो एकदम गर्म हो गए है। चलो अब बनाया जाए चीला रोटी। सबले पहली डालेंगे हम लोग इसमें मस्त तेल, ऐसे करके, ओकर बाद एला ऐसे ऐसे करके सब डहान बगरा देंगे तेल ला। बगर तेल हो गए। अब इसे रखो मस्त। अउ ऐसे करके आराम से मस्त। एक नंबर मस्त तोप देना है। अभी चुरत है अपन मस्त एक नंबर। तभी तो मोर चीला रोटी है चुरत है। अउ देखो ये दू झन खवैया मन पहले ही बैठ गए एक नंबर। चटनी वटनी सब निकाल रहे हैं भाई। संगवारी हो, आज के लास्ट चीला ये दे बनत है एक नंबर। सुबह ला चीला च बनात हो, ऐसे लगता है भात पे ज्यादा। तो देखो ना भाई, का गरम है यार चीला सही में। देख ना आशीष, चलो चलो चूरन देथन मस्त। तभी संगवारी हो, हमर मस्त चीला रोटी खा पी के हो गए। अउ ये दे दोनों झन तो सूत गए मस्त एक नंबर। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। फुल एंजॉय कर रहे हैं भाई, रातों रात, दिनों दिन, और दिन भर सबसे ज्यादा काम चीला रोटी बनाए के होइस मोर। चलो कहीं नहीं होते कभी कभी। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। सब्जी नहीं, मतलब तेल लेना है। तो काट दो, काट दो, काट दो। नहीं, काटो नहीं, काबर काटो भाई।